खाहू ना? हाँ, कोन गाँव रहा हो? अच्छा, गुमा में रहा बिलासपुर ना। कहूँ एक गाँव किया? चला। कान सुनावे नहीं ना वो। मैंने बतावा ना। नहीं बता। बिलासपुर के गाँव हो गया आवाज? तीसरा बार। कतका अच्छा लगिस हे? कोरबा। तो उसी झोला का चीज बर आवा वो? अउ तुमन का चीज बर आए का? हम बाबा जी के दर्शन करबो कि का? हमन नहाबो कहि का है? नहा लिया है। त संगवारी, हमन ए तरफ चलथन अउ काकरो से बात करथन कि का लगत हे, कइसे लगत हे तेला। दू घाव तो तबियत पानी कइसे, सब अच्छा लगत? कुछ सुधार आइस हे का नहीं? बढ़िया। वाह। पटेल हरस नहीं? तो के घाव आबे अभी? घाव आबे, तीन घाव ना? हाँ, कोन गाँव रहा हो? अच्छा, गुमा में रहा बिलासपुर ना। कहूँ एक गाँव किया? तो बने लगिस वो काहे कुछ? नहीं। त पहली से थोड़ा बने? हाँ, मतलब वो, हाँ, वही। हाँ, हाँ। हाँ, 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 वो ठीक है ना। तीन गाँव में पार होथे। हाँ, हाँ। कोनो ला झाड़े फूके ला बलाथे नहीं, तो तीने जगह बलाए लगथे, तीन। हाँ, हाँ। संझा बिहान, हाँ, दूसरा दिन। हाँ। ऐसे टाइप के रहिथे नहीं। तो ये टाइप के ठीक है, तीन बार स्नान करो बाबा जी सागर में, हाँ? ओकर हाँ। बाद में तब तो पहली थोड़ा बहुत राहत मिलिस होही। पहली से थोड़ा बहुत, हाँ, वही कहा था ना मैंने। हाँ, हाँ। दुख पीरा ला टारिस हवय हमर घासीदास बाबा हा करके। कोनो अउ श्रद्धालु से पूछथन संगवारी हो, का कहिथे तेला, अउ बताही अपन जो दिल के बात हवय, जो का सच्चाई हे तेला, अउ का झूठ हे तेला। त हमन मिलथन संगवारी हो एक आध झन से अउ बात करथन। चल बाबू, दो नोनी मन ला पूछबो गो। हाँ, नोनी मन ला पूछना है ना। हाँ। तो संगवारी हो, दो नोनी मन ला पूछथन। सलवार सूट लेकर जाइए, 100 रुपए में, 150 रुपए में, चला। कान सुनावे नहीं ना वो। मैंने बतावा ना। नहीं बता। बिलासपुर के गाँव हो गया आवाज? तीसरा बार। कतका अच्छा लगिस हे? बहुत अच्छा। तबियत पानी तोहर मन के सुधारे विचार में के? मस्त लगी। दया से, ठीक है ना? आओ, तो बाबा जी के नाम ला लूँ नहीं। कौन सा समाज के हो? सतनामी हरस नहीं? हाँ, हमरे जगह है बाबा। लइका मन, बेटा बेटी मन दारू उरू पीथे थोड़े, नहीं पिया ना खान पान में? हाँ, तब तो ठीक। हाँ, उसमें होना। हाँ। काबर मोरे करेंट में रहू तो अच्छा रही। तो बाबा जी उसी में हरा है। हाँ, हाँ, वही बात ला कहा था बेटी, बढ़िया रही हो। हाँ, बता। लइका मन ला हमन पूछे ना अभी, हाँ। तो वो बिलासपुर बताइस हे, हाँ। के गाँव के बेटी हो, तो तीन बार होगे कि तो कैसे लगथे, का लगथे, ये ला पूछे हन। हाँ। तो केहेन बाबा जी तुहर बर अच्छा लगिस हमन ला। हाँ। तो अउ आहू नहीं बेटी के, तो अउ बजबो, संदेश भेजबो हाँ। एक दूसरा ला। हाँ। तो ओकर बाद में फिर हमर मन के आना जाना चालू रही, संग में चल कही तो आबो तक कहाथे लइका मन हा। नौजवान लइका का अभी शादीशुदा नहीं होए। हाँ, हाँ। खान पान का दारू गांजा पीथव का बेटी के नहीं कहिथे, शुद्ध शाकाहारी। शुद्ध शाकाहारी। हाँ? सतनामी हरे। सतनामी हरे। हाँ। तुहर ऊपर छत्र छाया बनाए रखबो, ऐसे ही को मन आशीर्वाद देन लइका मन ला। हाँ, हाँ। और बाबा जी के भी आशीर्वाद मिले ओमन ला अच्छा। हाँ। ऐसे ही बोले हैं, संबोधित करे हैं। हाँ। हाँ। तो ठीक है दादा, हमन ऐसे की चीज का। हाँ। हाँ। बने, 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 बने हवा की कहाथे। हाँ। हाँ। पहली से मतलब हाँ, बढ़िया, पहली से अच्छा हन कहाथे। हाँ। और राहत भी मिलिस कहाथे बढ़िया। हाँ। हाँ। ऐसे कि घूमन लइका मन बताई नहीं का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चल आगे वो पूछबो कोनो कोनो ला, सियान सामराज या नवयुवक लइका मन ला। हाँ। चलो संगवारी हो, आगे बढ़थन। अउ का होथे तालाब के बारे में, वो बारे में पूछथन, रिव्यू लेथन काकरो और से, तब पता चलही हमन ला। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा, थोड़ा देर बाद मिलथन एक आध झन साथी से मिले के बाद, ओकर से बातचीत करथन। कोरबा, तो ओते झोला का चीज बर आहा वो? अउ तुमन का चीज बर आए का? हम बाबा जी के दर्शन करबो कि का? हमन नहाबो कहि का है? नहा लिया है। हाँ। के गाँव हो गया बस? दू। हाँ, कैसे लगिस अभी? अभी तो अपन हमन ला बने लागत है। वही लोग कहा था, थोड़ा बहुत तो राहत मिलत बाबा जी के दया से। है ना? अच्छा लगत है। हाँ, हाँ। हाँ, एक बार वो आए हूँ का? हाँ, एक बार आबो ना? हाँ। हाँ, तो फिर मिलबो ये। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। तो काहे कुछ सेवा हुआ धर के, हाँ? हाँ भाई, हाँ। मिलबो तो फिर इही मेर बैठ के अपन खाबो। नाश्ता पानी करबो, खाबो, हाँ, पीबो। हाँ। एक जगह बैठबो एक परिवार से ही। हाँ, हाँ। तो चला संगवारी हो, धीरे धीरे अपन मंजिल को बढ़बो। और संगवारी हो, अतका भीड़ हवय कि आदमी मन देखा संगवारी हो, चिखला ला, ये तो पक्की है, तेकर सेती उतना ज्यादा नहीं पता चलत हे। तो बाकी नीचे ल देखा, का दुर्दशा हो गे तेला। ये दे। एकदम खतरनाक। ये दे, बेचारे देख। उठा गो। बेचारी लेडीज ह गिर गे संगवारी हो। बहुत दुखदाई लगथे, काबर कि गिरथे त। ये देख लो, भीड़ तो बिकट ज्यादा संगवारी हो। ये देख, काबर कि भीड़ ला कुछ नहीं किया जा सके। ये देख। संगवारी हो, भीड़ बिकट हवय। अनाउंस होती बर होथे संगवारी हो कि लापता हे, वो आथे, अपन सगा मन ला बुलात जात हवय। बाकी झन नहाए वहाए ल जाए बर तैयार होत हे, बाकी झन मन नहा नहा के आथे। ये देखा, आज देख संगवारी, पूरा तरिया ल तो देखा, कचाकच भीड़ हवय, चारों कोती ले पूरा भरे हवय। एती बर पूरा नरियर वारियर बेचत हे। हाँ संगवारी हो, लेकिन नहाए के बाद इतना मस्त लगिस संगवारी हो, फ्रेश हो गे, मूड भी फ्रेश हो गे, शरीर भी फ्रेश हो गे, मजा आ गे त नहाए के बाद। हाँ, तो संगवारी हो, पूरा एकदम, पूरा मतलब संगवारी हो, एकदम रोड हे, देखो ना। अरे उठाए थे। हाँ। अरे चिखला यहाँ दे। हाँ। पुलिस की है। कौन है? यादव है। हाँ, संगवारी हो, हमन एक झन आदमी से बात करेन तो बताइस हवय। कॉल आ गिस, ओकर कारण मैं रिकॉर्ड नहीं करेन, ते बतात हे। एक झन यादव है, पानी पिलाइस कथे। हाँ। तो मौसी गाय गरुआ मन के थोड़ा स्वास्थ्य अच्छा हो गे। हाँ। घाव गोदर नहीं तो ना। हाँ। ऐसे वो बतावत रहिस हे। हाँ। ओकर बाद में फिर पूछे हन, कैसे उत्पन्न हो गया? हाँ। एक झन गहिरा ल बताइस कथे। हाँ, हाँ। यादव ला। हाँ। यादव हा, ये सतनामी देवता है, ते काबर एकर ये करबो प्रचार? हाँ। एकर लगे एकदम चुपचाप करके दबा के रख दिस। अच्छा, सतनामी के? हाँ, सतनामी के। हाँ। यादव हा, हाँ। गहिरा हा। हाँ, हाँ। यादव मतलब गहिरा, छत्तीसगढ़ी हाँ, हाँ। गहिरा। गहिरा। हाँ। हाँ। तो मतलब रख दिस दबा के। हाँ। दबा के वो आदमी मर भी गया। अच्छा। मर गए, मरे के बाद में फिर ये हमर सगा ल सपना दिस। हाँ। अरे वो हमर के मर के नहीं बचे, नहीं बचे, कि हमर सगा ल सपना दिस गया। हाँ। ओकर नाम ला नहीं बताइस हे। हाँ। तो वो हा, ये दो चार करीस हे, ये 3-4 महीना हो गए चलत मेला। अच्छा। हाँ, ऐसे में अतका धुल्ला बताइस मोला भी। हाँ, हाँ। हाँ, अरे तो मस्त आवत हे, जात हे सब संत मन हा। हाँ। अब बाबा जी ओकर ऊपर दया दृष्टि करत हे, तीन बार स्नान करत हे। हाँ। उनका रोग ब्याध जो भी है, तो कटत जात गा। अच्छा। तब भाई आवक चालू है, तो हमू मन के एक जगह प्रचार करबो बता। हाँ। वो बताइस। हाँ। वो पूछेन का, ऐसे ऐसे बात है भाई। हाँ। तो आज तबे तो आज तो सब कोई आवत गा, तो कैसे करबो, मतलब फेंकन का छांट के की? हाँ, हाँ। और फेंकन कोनो नहीं गा। हाँ। हमन तो समुद्र हन रे भाई। हाँ, सतनामी यादव सब एक। हमन तो एक समुद्र हन। हाँ। वो मन हरे बूंद। हाँ। तो समुद्र में बूंद अगर गिर गए, हाँ, हाँ। तो मिल के का कहाथे? समुद्र ही कहाथे, बूंद तो नहीं कहाय। नहीं कहाय। है? हाँ। तो वो ह हमर समुद्र में आत हे, हाँ। तो हमन वो जरूर उतारबो भाई। हाँ। ऐसे कि वो ह बताइस बेचारा है। अच्छा। हाँ। ऐसे बात है। हाँ। अब चलो आगे बढ़ते हैं और किसी से बात करेंगे, है नहीं? तो संगवारी हो, हमन एक झन आदमी से बात करे हन, जो यही पास के रहने वाला रहिस हे, ते बताइस हवय। ते सब चीज बोलिस संगवारी हो, तब फिर हमन ह अउ एक आध आदमी से पूछथन। देखत संगवारी हो, व्हील चेयर में लाए हवय, अपन ओकर मम्मी या कुछ भी होही, तेला अपन स्नान करवाए बर, बाबा जी के दर्शन करवाए बर। हमन जात हन संगवारी हो नारियल तोड़े बर। अउ देख लो संगवारी हो, इतना भीड़ है संगवारी हो, काबर कि आज हरे संगवारी हो सोमवार। अउ हमन हन बाबा जी की चमत्कारी राम ग्राम पेंड्री में। त हमन तोड़थन संगवारी हो नारियल, ये मेरे देख चलो। जहाँ नारियल तोड़त हन, यहाँ में नारियल तोड़त संगवारी हो। ये देखो, भैया मन ह ये तरफ नारियल तोड़त हे। दीदी ह कैसे देख रहे, ठंडा में कांपत हे मोरे असन, हमहू कांपत हन। चीर, चीर दे। ऐसे चीर देना दांत में। संगवारी हो, ये तरफ हवय बाबा जी हमर, दर्शन कर लेथन। ये देखो। ये बाबा जी हे संगवारी हो। ये तरफ मिला संगवारी हो प्रसाद। ये दे। देख लो संगवारी हो, भीड़ बिकट हवय। मोला लगा ठंडा, त मैं ह तोड़ लेथों नारियल ला। संगवारी हो, भीड़ बिकट हवय ना संगवारी हो, तो आवत जात नहीं बनत हे। ये रहा संगवारी हो नारियल, अउ हमन तोड़थन सीधा। अब्बड़ अकन पानी निकले संगवारी हो। एला गंगा जल में डालत हन संगवारी हो। अउ देख लो भीड़, ये रहा संगवारी हो। चलो संगवारी हो, अब चेंज कर लेथन कपड़ा। संगवारी हो, सब झन अपन मान्यता लेके विश्वास से सब झन आए संगवारी हो 51 रुपये के दान दिए, इस तालाब में नहाने को अउ अपन मनोकामना पूरा करे बर। भगवान घासीदास बाबा सबके मनोकामना पूरा करे, बालक दास भगवान सबके मनोकामना पूरा करे संगवारी हो। देख रहे हो, बेचारा मन रेंग नहीं सकत, तेहू मन आए संगवारी हो, भगवान ह बने करही अइसे कर करके। तो संगवारी हो, चलो मैं जल्दी से चेंज कर लेता हूँ, ओकर बाद में भी, काबर कि मोला ठंडा लगत हे। तो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा अउ मिलथन हमन चेंज करे के बाद थोड़ा देर बाद।